देखो संगवारी हो, वैसे तो मैं कोनो पोस्टर ऊपर ज्यादा वीडियो नहीं बनाऊं, लेकिन ये पोस्टर के बात ही कुछ अलग हे। अच्छा। हाँ भाई, जेन पोस्टर के बात करत हूँ, वो पोस्टर ला आप मन देखो ना, तो आप मन सोचे ल धर लू, बात तो सही है कहिके। आइए देखते हैं, मजा आएगा। देखो, आज बात करथन हमन दानिश साहू कका अउ आकांक्षा बंजारे के आने वाला नवा गाना, जेन गाना के नाम हवे खींच ले फोटो। हाँ भाई, आप मन ला पता तो होही, दानिश साहू जबरदस्त सीजी कॉमेडी रील्स वीडियो बनात रथे, जेन ला आदमी मन बहुत ही ज्यादा पसंद घलोक करथे। दानिश साहू अउ कका के एक ठा फेमस डायलॉग घलोक हावे। दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे। अब आत हावे ओकर नवा गाना आकांक्षा बंजारे के साथ। तो भाई, ये गाना वायरल होना तो तय हावे। वो कैसे, आप मन ल बतात हूँ। देखो, ये गाना ल गात हावे विवेक शर्मा अउ अनुपमा मिश्रा, जिकर पिछला गाना लकर धकर ये तो फुल तबाही वायरल होइस हावे अउ अभी भी चलत हावे। तो भाई, यहू गाना वायरल होही, ये तो तय हावे। काबर के भाई, ये में हावे दानिश साहू कका, आकांक्षा बंजारे अउ सुपर डुपर सिंगर विवेक शर्मा अउ अनुपमा मिश्रा। तो ये गाना ला वायरल होए से कोई भी नहीं रोक सके। तो चलो यार, एक अउ वायरल सॉन्ग्स के लिए हो जाओ तैयार। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में यार। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।